सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जगह जगह होयल गणपति बप्पा के मूर्ति विसर्जन। नगरपालिका चुनाव लेल पहिला चरण के नामांकन आज से। कांग्रेस के भारत छोड़ो यात्रा के आज चौथा दिन लोग बड़ी संख्या में जुट रहलन हे। विनोद तावड़े बिहार भाजपा के प्रभारी बनावल गेलन। भाजपा के विजय कुमार सिन्हा कहलका कि बिहार में जल्दीए बनत राजद के सरकार। बिहार के एडीजीपी जेएस गंगवार कहलका कि महागठबंधन सरकार में अपराध घटल हे। गणपति विसर्जन के दौरान हरियाणा के नहर में 13 आदमी डूब गेलन, जेकरा में 4 आदमी के हो गेल मौत। मधुबनी के धोबियाही पोखर में डूबे से 4 आदमी के मौत के है खबर, जेकरा में 2 गो अपन बहिन भी शामिल है। सुपौल के रतनपुरा में घरवाला पैसा न देलन त युवक हाई टेंशन तार पर चढ़ के कैलक ढेर देरी तक ड्रामा। पूर्वी चंपारण के एगो होटल से 1 करोड़ ब्राउन शुगर के साथे 2 गो तस्कर के गिरफ्तार कैल गेल। ब्रिटेन में किंग चार्ल्स तृतीय के ताजपोशी के तैयारी चल रहा है। 2.23 किलो के सोना के वो मुकुट पहनतन। महारानी एलिजाबेथ द्वितीय के सम्मान में भारत में 11 सितंबर के राजकीय शोक घोषित कैल गेल है। नेपाल सीमा पर 8 गो ड्रोन कैमरा के साथे 2 गो आदमी के पकड़ल गेल। उत्तर कोरिया हो गेल परमाणु संपन्न देश। यूक्रेन रूसी सेना से छोड़ौलक अपन बड़गर इलाका, ऐसा दावा कर रहलक हे। पटरी से उतर गेलक हे चीन के अर्थव्यवस्था, ई होलक हे कोरोना के चलते। गया जी में पिंडदान शुरू हो गए। पहल का दिन पिंडदानी सभे गोदावरी के साथे दूसरों जगह के पिंड वेदी पर कैलन पिंड दान। बोध गया में एगो चीनी युवक के गिरफ्तार कैल गेल है। 1 महीना के अंदर गया जिला के 50 गो फर्जी शिक्षक पर गिरल है गाज। ई रिक्शा पर बैठ के गया के डीएम डॉक्टर धनराज कैलन मेला के भ्रमण। गजंडी में पैसेंजर ट्रेन होयल बेपटरी। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप के एगो मैच में श्रीलंका पाकिस्तान के 5 विकेट से हरा देलक। यूएस टेनिस में ईगा आउ ओन्स खेलतन फाइनल। डायमंड लीग चैंपियन बनलन नीरज चोपड़ा। महारानी एलिजाबेथ द्वितीय के निधन के बाद ब्रिटेन में कैकन खेल के रद्द कर देवल गेल। जहां तक मौसम के सवाल है, महाराष्ट्र में फिर से पानी बरसे लगा। उत्तर प्रदेश में पानी बरसे की संभावना है। मौसम विभाग की भी संभावना व्यक्त कर है कि बिहार में भी पानी बरस सका है। चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।